संगवारी हो, शुरू होगे आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम, जेकर नाम हावे जी हेलो संगवारी। ये दारी मैं हावं आप मन के संग म आप मन के मितान रामविलास पटेल। सबो झन ला कहत हावं राम राम, जय जोहार। संगियो, स्वच्छता अभियान 4.0 चलत हे अउ ये अभियान म आप मन के, हमर सबो के विशेष सहभागिता ले अभियान सफल हो सकत हे। वही ल सफल बनाए बर आज के हमर हेलो संगवारी कार्यक्रम केंद्रित हावे। तो संगियो, चला गोठ करी, जानी आप मन के विचार ला अउ सुनी आप मन के पसंद के सुग्घर सुग्घर लोकगीत ला। हेलो, नमस्कार गा। नमस्कार जी भैया, कहाँ ले बोलत हा, कोन बोलत हा? मैं पुनीत राम सूर्यवंशी बोलत हूँ, लुकौपाली छतवन से। अच्छा, अच्छा। पुनीत राम सूर्यवंशी जी, कैसे हावा? ठीक हूँ भैया। अच्छा हावा? हाँ, ठीक हूँ। अउ कार्यक्रम कैसे लागत हे आकाशवाणी रायगढ़ के? हाँ, आकाशवाणी रायगढ़ बहुत अच्छा लागत हे भैया। अच्छा, अच्छा। आजकल हर कार्यक्रम सुनने का बहुत अच्छा है। अच्छा, अच्छा। स्वच्छता अभियान 4.0 चलत हे। स्वच्छता हमर जीवन म बहुत जरूरी हे। का कहना हे आप मन ला? हाँ, स्वच्छता बहुत जरूरी है भैया, आजकल के ये में। हाँ। बहुत जरूरी है। सब आजू बाजू का साफ सफाई रखना है, खुद रहना है, हाँ, दूसरे को भी बताना है साफ सफाई। हाँ, हाँ। जी, बिल्कुल। घर के आसपास गंदगी वगैरह नहीं करना है। हाँ, और जो शौचालय निर्माण होइस हे शासन डहार ले या स्वयं के डहार ले, तो ओकर उपयोग करना है, है ना? हाँ, हाँ, उपयोग करना है, हाँ। हाँ, तो संगवारी, आज के कार्यक्रम में आप मन फोन लगाए हा, का गीत सुनाबो आप मन ला? ये साधराम मरावी के सुना दिया भैया। अच्छा, अच्छा। तो संगवारी, आप मन ला पसंद हे साधराम मरावी के गाए सुग्घर गीत, तो चला कार्यक्रम में सुनाओ, आनंद लेवा ये सुग्घर गुरतुरा गीत के। जी सर, धन्यवाद भैया, धन्यवाद। करू हरे करेला बैरी तरे मा मिठाथे, लहसुन गोंदली छुनुन छैया हरदी हा रंगाथे रे। बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। करू हरे करेला बैरी तरे मा मिठाथे, लहसुन गोंदली छुनुन छैया हरदी हा रंगाथे रे। बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। कतको चुरय कुंदरू रे किरिट किरिट लगथे, हाय किरिट किरिट लगथे। भांटा अउ सेमी बटकर बने ला पटाथे, हाय बने ला पटाथे। कतको चुरय कुंदरू रे किरिट किरिट लगथे, हाय किरिट किरिट लगथे। भांटा अउ सेमी बटकर बने ला पटाथे, हाय बने ला पटाथे। हुरहुरिया के फोरन, हुरहुरिया के फोरन रेंगइया ला बलाथे रे। बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। मुनगा आलू बरी म संगी अड़बड़ मजा आथे, हाय अड़बड़ मजा आथे। एकरे ले बोहार भाजी महिमा चहकाथे, हाय महिमा चहकाथे। मुनगा आलू बरी म संगी अड़बड़ मजा आथे, हाय अड़बड़ मजा आथे। एकरे ले बोहार भाजी महिमा चहकाथे, हाय महिमा चहकाथे। निरभोटुहा उरिद दार, निरभोटुहा उरिद दार, घुटुकी ले लीलाथे रे। बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। पताल के चटनी बासी मा सुहाथे है, बासी मा सुहाथे। लदबदहा तिवरा दार पेट बदबदाथे है, पेट बदबदाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे है, बासी मा सुहाथे। लदबदहा तिवरा दार पेट बदबदाथे है, पेट बदबदाथे। गटपरहा जिमी कांदा, गटपरहा जिमी कांदा, खाए में खजुआथे रे बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। हाँ, नमस्कार सर। नमस्कार जी, हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत है जी। हाँ, वंदे मातरम। वंदे मातरम माखीजा जी, स्वागत है कार्यक्रम में। और का हाल चाल है भैया? सब बने बने? एकदम बने बने भैया, एकदम बने बने। और स्वच्छता अभियान 4.0 चलत हे। हाँ, हाँ, हाँ। और तीज त्योहार भी पूरा भरदरा गे हे। हाँ। तो ऐसे में का कहना? तकनीकी जो स्टेशन वगैरह देखथन, सब बने लगथे। अच्छा, अच्छा। हाँ। तो ये अभियान म आप मन के का कहना है, स्वच्छता अभियान 4.0 म? स्वच्छता अभियान जो भैया, जैसे बहुत जरूरी है। हाँ, हाँ। चाहे मैं रहूँ, चाहे सबो जन, हम घर के साफ सफाई करथन, बाहर के साफ सफाई करथन। अभी गणेश पक्ष में अपना कॉलोनी में जो जंगल झाड़ी उगे रहिस आजू बाजू बाहर, कॉलोनी गेट के बाहर, ओला साफ सफाई करे हन। अच्छा। अभी बढ़िया साफ सुथरा है। और माटी घर के बाहर और दुकान डहर तो हमन पूरा साफ सफाई करथन, पीछे में भी ग्राउंड है, वहाँ भी। जी, का और स्वच्छता बहुत जरूरी है। जैसे हमन अब, हमर शरीर है, एक दिन नहीं नहाथन, दो दिन नहीं नहाथन, तीन दिन, तो धुर्रा माटी शरीर में आ जाथे हवा में, प्रकृति द्वारा। कहीं कार्बन, कहीं कारखाना है, कल कारखाना है, जैसे गाड़ी घोड़ा चलथे तो ओकरो से भी धूल उड़थे। जी। तो शरीर के जब हमन नहाथन, धोथन, तेल कोरथन, कंघी करथन, तो बने लगथे। तो उतने स्वच्छता और साफ सफाई हमारे भर जीवन में जरूरी है। जी। तभी हमन स्वस्थ रहिबो। जी, बहुत अच्छा बात ला आप मन कहा संगी, अउ ये अपन के आदत व्यवहार म शामिल करना पड़ही, अउ वही बात ला आप मन कहा। तो कार्यक्रम म आप मन जुड़व जी संगी, तो आज के कार्यक्रम में का गीत सुनिहा? आप सुनाओ भैया अपना, देवारी के दिया हूँ मैं, और फागुन के पिचकारी हूँ, मोर जतन करो जी, मैं माटी महतारी हूँ। बहुत ही अच्छा गीत पसंद है आप मन के संगी। चला सुनव आप मन के पसंद के ये सुघर माटी के गीत ला। कार्यक्रम से जुड़व एकर बर बहुत बहुत धन्यवाद। जतन करा रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख पियासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुवारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दा। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले ला। तुंहर आँखी के सपना, तुंहर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवैया संगवारी आंव, संगवारी आंव। हेलो संगवारी। हेलो, ठीक हे। नाम बतावा, कहाँ ले बोलत हा, कोन बोलत हा? कारी छापर ले कहा। हाँ, कारी छापर ले। बतावा जी, कोन बोलत हा? चेत कुमार मेहर। अच्छा, अच्छा, कैसे हवा मितान? ठीक हे। ठीक हवा? एकदम बढ़िया हमन संगवारी। कार्यक्रम म फोन लगिस हे, का गीत सुनाबो आप मन ला? कोई भी गीत सुना दो। अच्छा, लेवा सुनाव जी ये सुग्घर गीत ला। तो चला कार्यक्रम म सुनाव ये सुग्घर गीत ला, कार्यक्रम से जुड़व, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। हेलो संगवारी। हेलो संगवारी। राम राम, जय जोहार। जय जोहार संगवारी, जय जोहार। मिथिलेश देवांगन जी। हाँ, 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 बोलत हूँ, आप मन पहचान न रहे हो। हाँ, जी, जी, हमर श्रोता मन से माया प्रेम अतका हो गए हे कि झन पूछव। हाँ, आवाज से पहचान जात हो ना। हाँ, कैसे हवा मितान? हाँ, हाँ, सब बने हन मितान। अरे, आप मन के कार्यक्रम सुनत सुनत एकदम तरोताजा हो जाथन लगातार। अच्छा। ये तो कार्यक्रम ला सफल आप ही मन बनाथा संगवारी, जब ईमेल करथा, पत्र भेजथा या हमर कार्यक्रम से जुड़था, फोन करथा, तो कार्यक्रम सफल होथे। हाँ, हाँ, हाँ। स्वच्छता अभियान में सबो झन ला ध्यान देना है भैया। हाँ, हाँ। कहीं अपन दुकान जाथन, सामान पर जाथन ना। हाँ, हाँ। तो सबसे पहली बात अपन झोला धर के जावन, थैला धर के। जी, जी। और दुकानदार ला झिल्ली पॉलीथीन में मत मांगन सामान ला। हाँ, हाँ। काहे कि लाए के बाद अपन और डिस्पोजल वगैरह, चाय पानी व्यवस्था में पीथन नहीं, ओकर भी बहिष्कार करना चाहिए। स्टील के गिलास है, ओमे देना चाहिए। हाँ, जी, बिल्कुल। कचरा कम होही। हाँ, एकदम सही कहा संगी, प्लास्टिक के उपयोग ला कमती करना है और करत भी हन तो ओकर रीउपयोग यानी पुनः उपयोग, रीयूज बर हमला प्रोत्साहन देना चाहिए। हाँ, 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 हाँ। चलो, बढ़िया लगिस आप मन के विचार जान के, कार्यक्रम में जुड़ाव। का गीत सुनाबो? हाँ, सुआ, मतलब आज देवारी तिहार। हाँ, हाँ। और सुआ गीत घलो थोड़ा बढ़िया लागथे मौसम में। जी। तो संगी चला आप मन ला सुनात हन सुआ गीत, कार्यक्रम से जुड़ाव, फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो संगवारी, जय जोहार, राम राम। जय जोहार, राम राम संगवारी। बतावा, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? रविशंकर, ग्राम सिसदेवरी पलारी, जिला बलौदाबाजार से बोलत हँव, रामदास पटेल भैया। जी जी, स्वागत हे भैया कार्यक्रम मा। बहुत बहुत धन्यवाद। अउ बतावा भाई, स्वच्छता अभियान 4.0 मा आप मन के नवा विचार जानना चाहबो। जी, स्वच्छता तो जिंदगी बर बहुत जरूरी हे। हाँ, हाँ। स्वच्छता के जैसे हम बात करथन तो सबसे पहली हमर घर द्वार के साफ सुथरा होना जरूरी हे। जी। ओकर बाद पड़ोस अउ मोहल्ला भी साफ सुथरा जरूरी हे। हाँ, हाँ। घर के हर एक चीज ला साफ सुथरा रखना बहुत जरूरी हे। ओकर स्वास्थ्य जो उससे जुड़े हुए हे सीधा जो है स्वच्छता से। हाँ। जी। बिल्कुल सही कहा, अपन के जमीनी स्तर से जाके आगू बढ़ना चाहिए और एमा अगर हमन करत हन प्रयास तो तीर तखार के मन भी देख के एला प्रयास कर सकत हैं। जी, जी भैया। और खास तौर से दीपावली के परब त्योहार अवइया भी हे और ऐसने मौसम म साफ सफाई आम एक रहिथे, धारणा रहिथे और साफ सफाई भी करथे लोगन मन। जी। तो हमन कबो कि एला त्योहार के रूप म मनाएं, स्वच्छता अभियान ला हर दिन आदत व्यवहार म शामिल करें। जी। चला, बढ़िया लागिस संगी विचार आप मन के जान करके। कार्यक्रम से जुड़ाव। आज के कार्यक्रम म का गीत सुनाबो आप मन ला? संतोष शुक्ला अउ साथी मन के गाए गीत छत्तीसगढ़ के माटी वाला तो सुना देवत हो। अच्छा, संतोष शुक्ला के गाए गीत ला सुनना हे। जी, जी, जी। चला रविशंकर जी, आप मन के नगरी म, गांव म, क्षेत्र म सुनव आप मन के पसंद के ये गुरतुरहा गीत ला। कार्यक्रम से जुड़व एकर बर अंतस ले धन्यवाद। नमस्कार। धन्यवाद बड़े भैया। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। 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 पइयां पखारौं मैं तोर, पहिरौं हार। पइयां पखारौं मैं तोर, पहिरौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। महानदी करधन ये तोर, अरपा पैरी सांटी। महानदी करधन ये तोर, अरपा पैरी सांटी। तीरथ बरत बन गे जिहाँ, भेलई के लोहाटी। तीरथ बरत बन गे जिहाँ, भेलई के लोहाटी। बन गे पावन राजिम मेला, ठेला के ठौर गा। सवरी नारायण होगे मुड़ के तोर पाटी। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। हरियर धान के थरहा मन हरसावे। हरियर धान के थरहा मन हरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। इही ए मोर धान कटोरा, इही मोर भुइयां। कभू नइ सिरावय कोनो, कतको उरकावय। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। रेंगे किसान कुलकत मन के लहर मा, लानही इही मन सावन दाई के दुआरी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बार बार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बार बार। हेलो संगवारी। जय जोहार संगवारी। जय जोहार, जय जोहार। कोन बोलत हे मितान? मैं पटुआ गांव ले बलदेव दास मानिकपुरी बोलत हों संगवारी। बलदेव दास मानिकपुरी। हाँ संगवारी। कैसे हवस गा भैया? बढ़िया हवन भैया। अच्छा अच्छा, तीज त्योहार मना डारा? हव, हव। अब देवारी त्योहार के अगोरा हे। हाँ भैया। तो देवारी त्योहार अवैया हे, तो साफ सफाई तो आप मन विशेष ध्यान देवत होइहा जी। हाँ भैया, साफ सफाई तो करबो गा, घर कुरिया, लिपाई पोताई, बहरई झरई। हाँ, तो वही ला कहत हे, सरकार भी कहत हे स्वच्छता पखवाड़ा के माध्यम से, अउ अभी स्वच्छता अभियान 4.0 भी चलत हे भैया। हाँ, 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 संगवारी। तो येमा तीर तखार ले लेके हमर जो भी हे आसपास मा, वो सब मा साफ सफाई रहना चाहिए, है ना? हाँ, हाँ। अउ अभी नहीं राखबो साफ सफाई तो हमर लोग लइका मन भी कैसे सीखही एला? हाँ, संगवारी। हाँ, कैसे लागथे कार्यक्रम आकाशवाणी रायगढ़ के? एक नंबर हे संगवारी। अच्छा, एक नंबर हे। हाँ, आप कोन बोलत हव? रामविलास पटेल से बात होत हे आप मन के। हाँ, भैया रामविलास पटेल, जय जोहार, राम राम। जय जोहार भैया। हाँ भैया, वो गीत वो सुनना हे। हाँ, हाँ। अब वो आप मन के रायगढ़ कार्यक्रम तो एक से एक कार्यक्रम बहुत बढ़िया प्रस्तुत करथव भैया। अच्छा, अच्छा, चला बढ़िया बात हे संगी, जान के अच्छा लागिस। हाँ। का का कार्यक्रम अच्छा लागथे? हमला हेलो चौपाल हे, हाँ, हाँ। किसानवाड़ी। हाँ, हाँ, जी। अउ झरोखा। हाँ, हाँ। बाजे मांदर। अच्छा, अच्छा। लोक रंजनी, हेलो संगवारी, सब कार्यक्रम अच्छा लगथे भैया। पूरा कार्यक्रम आप मन आनंद लेथा। हाँ भैया। तो आप मन हेलो किसानवाणी के अगर कार्यक्रम नहीं सुन पावा तो यूट्यूब मा भी आप सुन सकथव, वहाँ से भी आप देख सकथव। हाँ भैया, ये तो सुविधा बहुत अच्छा दे हे भैया, जे हेलो संगवारी कार्यक्रम मा शामिल नहीं हो पावत हे, नहीं सुन पावत हे, तो कभी भी यूट्यूब ले अपन सुन लेथे। जी, जी, जी। बहुत सुंदर सुविधा दे हे भैया। जी, रामविलास पटेल। जी, आप सबो के माया प्रेम दुलार हावे संगी। हाँ भैया, हाँ। का गीत सुनाबो भैया आप मन ला? मोला सुनाते भैया परसराम यदु के तोर गुरतुर बोली मोला बान मारे। अच्छा, चला संगी सुनव जी, आप मन की पसंद के ये सुघर ददरिया गीत ला। कार्यक्रम से जुड़व एकर बर बहुत बहुत धन्यवाद। आपो मन ला धन्यवाद भैया। तोर गुरतुर बोली मोला बान मारे। तोर गुरतुर बोली तोला बान मारे। तोर गुरतुर बोली मोला बान मारे। तोर गुरतुर बोली तोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे ओ। तोर गुरतुर बोली मोला बान मारे। गुरतुर बोली मोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे गा। मोर गुरतुर बोली तोला बान मारे। मोर गुरतुर बोली तोला बान मारे। पेज पसिया ला पी के जावत रहिथंव, खेत खारे म मैं हा कमावत रहिथंव। पेज पसिया ला पी के जावत रहिथंव, खेत खारे म मैं हा कमावत रहिथंव। मोर मन के, मोर मन के दरद ला तैं नइ जाने, नइ जाने, नइ जाने ओ। तोर गुरतुर बोली मोला बान मारे। मोर गुरतुर बोली तोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे ओ, तोर गुरतुर बोली मोला बान मारे, तोर गुरतुर बोली मोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे गा। मोरे गुरतुर बोली मोला बान मारे। मोरे गुरतुर बोली मोला बान मारे। संगवारी हो, ये तो रिहिसे आज के हमर विशेष फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी। आज के कार्यक्रम हर आप मन तक पहुंचत रहिसे, जेमा हमला तकनीकी सहयोग मिले रहिसे टेकराम गोंड़ के। कार्यक्रम म प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा बिदा, आप मन के मितान रामविलास पटेल ल बिदा। राम राम, जय जोहार।